जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन उल्टा पानी जात हन, वहाँ के दृश्य देखे बर। बताया जाथे कि नीचे की ओर से पानी जो है ऊपर की ओर चलत हे, तो लगे रहो हमर वीडियो में। आप मन ला उल्टा पानी के सैर करात हन वीडियो के माध्यम से। ये देखो संगवारी हो, कार जो है कैसे नीचे की ओर से ऊपर की ओर चलत हे। अभी कार ह न्यूट्रल हवे, चालू हालत में हे, और कैसे पाछू के ओर से घाट के ओर चलत हवे। आप मन देख सकत हो यहाँ के नज़ारा। यहाँ ऐसे गुरुत्वाकर्षण बताए जाथे कि कार जो है नीचे की ओर से ऊपर की ओर चलथे, ई प्रकार के बताए जाथे संगवारी हो। आओ आप मन ला फिर और उल्टा पानी, जहाँ नीचे की ओर से ऊपर की ओर पानी चलत हे, वहाँ ला आप मन ला दिखाबो। संगवारी हो, एक ठो पिकअप आत हे, आप मन देख सकत हा, जेहर वहाँ से बंद कर दिए गए हे और बंद करे हुए जब घाट की ओर अपने आप ऊपर की ओर चलत हे। ये देखो, आप मन देख सकत हा, कैसे पिकअप जो है घाट की ओर बंद होते हुए आगे की ओर बढ़त हवे। ये देखो आप मन, कैसे कितना रफ्तार में चलत हवे, ये देख सकत हो आप मन। संगवारी हो, आप मन देख सकत हो, यही आम के पेड़ के नीचे से पानी जो है उल्टा बहे ला चालू होत हे। आप मन देख सकत हो, ये देखो कैसे ऊपर की ओर पानी जो है धीरे धीरे बढ़त हवे। ये देखो आप मन एकर नज़ारा दिखात हूँ आप मन ला। ये देखो संगवारी हो, कितना दर्शक मन भी यहाँ के उल्टा पानी ला देखे बर आए हैं और ऊपर के तरफ से नीचे के तरफ आत हैं और हमन नीचे के तरफ से ऊपर की तरफ जात हन। पानी ह कैसे ऊपर की तरफ बढ़त हवे, आप मन देख सकत हो जेकर नज़ारा। ये देखो कितना आनंद आथे संगवारी हो, यहाँ इतना अच्छा देखे के जगह हवे और यहाँ के लोकेशन भी बहुत अच्छा सुंदर हवे संगवारी हो। कहे जाथे कि छत्तीसगढ़ के शिमला के नाम से ये मैनपाट प्रसिद्ध है, जहाँ उल्टा पानी, दलदली, रानी झरना हवे। आप मन ला अभी मैं उल्टा पानी ला दिखात हूँ, बाद में आप मन ला दलदली और रानी झरना ला दिखाहूँ। तो लगे रहो हमर वीडियो में। ये देखो उल्टा पानी जो है कैसे ऊपर की तरफ बढ़त है संगवारी हो, आप मन देख सकत हो। ये देखो नज़ारा, कितना भीड़ लगे है आगे में, देखत हवे, ओकर प्रशिक्षण लेवत हे कि पानी कहाँ तरफ जात है करके संगवारी हो। बहुत दूर दराज से यहाँ के दृश्य ला देखे बर आथे संगवारी हो। ये देख सकत हो कैसे भीड़ लगे हे, ओला देखत हवे दूर दूर से आए हुए यात्री मन। संगवारी हो, आप मन ला मैं पन्नी ला डाल के दिखात हूँ कि कौन तरफ पानी बहत हे जेला। ये देखो, सॉरी, हमार पन्नी जो है अटक गए है थोड़ा से। ये भाई, थोड़ा पैर में ओला खिसका तो। ये देखो कैसे पन्नी जो है ऊपर की तरफ चढ़त हे और पानी भी चढ़त हे संगवारी हो। ये देखो कितना गति से ऊपर की ओर चलत हे। फिर हमर पन्नी जो है अटक गए संगवारी हो थोड़ा से बंद में। ये देखो आप मन देख सकत हो, सॉरी, हमर पन्नी जो है में पानी भर गए तो नीचे के तरफ दब गए है। आप मन ला फिर दिखात हूँ। ये देखा संगवारी हो, कैसे पन्नी ऊपर की ओर बढ़त हे, जेकर नज़ारा मैं आप मन ला दिखात हूँ। ये देखो कैसे जात हे आगे में, देखो और भी प्रशिक्षण करत हे, जेकर पानी कहाँ तरफ बढ़त हे करके संगवारी हो। ये देख सकत हो पन्नी जो है कैसे गति से आगे की ओर बढ़त हे संगवारी हो। आप मन देखना चाहत हो यहाँ तो छत्तीसगढ़ अंबिकापुर से करीब करीब 50-60 किलोमीटर के दूर है मैनपाट, जिहाँ उल्टा पानी हवे संगवारी हो, आप मन देख सकत हा। यहाँ ला छत्तीसगढ़ के शिमला के नाम से जाने जाथे। आप मन आकर के यहाँ के दृश्य ला आप मन देख सकत हो। ये देखो संगवारी हो, कैसे नीचे के ओर से ऊपर की तरफ बढ़त हवे और ये तरफ नीचे है, ये तरफ घाट है संगवारी हो। संगवारी हो, ज़्यादा घाट होए के कारण पानी जो है थोड़ा धीमी गति से चलत हे। ये आप मन देख सकत हो जेकर नज़ारा। संगवारी हो, यहाँ के पानी ला प्रशिक्षण करे बर वैज्ञानिक मन भी प्रशिक्षण कर चुके हैं कि बताया जाथे कि यहाँ गुरुत्वाकर्षण के चलते पानी जो है नीचे के तरफ से ऊपर के तरफ बहत हे। ये प्रकार से बताया जात हे कि यहाँ के पानी, यहाँ गुरुत्वाकर्षण हे, एकर कारण से पानी जो है ऊपर की ओर बहत हे। ये देखो, इतना बड़े घाट, यहाँ पानी जा करके भाई संगवारी हो नीचे के तरफ गिरत हे। ये आप मन देख सकत हो, यहाँ के नज़ारा उल्टा पानी, बिसर पानी के नाम से बोले जाथे। ये देखा संगवारी हो, यहाँ के नज़ारा कितना अच्छा दिखत हे, आप मन देख सकत हो। और यहाँ इतना आनंद आथे संगवारी हो, कैसे यहाँ के लोकेशन जो है दिखत हे बहुत अच्छा से। यहाँ अइहा तो जाए के मन नहीं करे संगवारी हो। ऐसे प्रकार के यहाँ के दृश्य जो हवे, आप मन भी देखना चाहत होइहा तो छत्तीसगढ़ अंबिकापुर से करीब 40-50 किलोमीटर दूर हे उल्टा पानी। यहाँ आकर के एकर दृश्य ला आप मन देख सकत हो संगवारी हो। छत्तीसगढ़ के सिमला रे, सब कर मन मोहे। संगवारी हो, यहाँ बारह मास ठंडी ही ठंडी रथे। कोन जेठ, कोन बैसाख, कोन चैत, कोन कुंवार, यहाँ रात कन आप मन सोइहा तो बिना कम्बल चद्दर ओढ़े बिगर नहीं सो सकव, काबर कि यहाँ एनी टाइम संगवारी हो ठंडी ही ठंडी रथे, काबर कि यहाँ पेड़ पौधा बहुत है, एकर नाम से यहाँ एनी टाइम संगवारी हो ठंडी ही ठंडी ही रथे। आप मन देख सकत हो यहाँ के नज़ारा, इतना आनंद आथे संगवारी हो, यहाँ आ करके इतना आनंद आथे कि आप मन भी आवव और देखव और यहाँ के आनंद लेवव संगवारी हो। ये देखव, हमन आज मोर भाई विष्णु के साथ यहाँ सैर करे बर आए हन। संगवारी हो, आप मन ला एक ठे अउ नज़ारा दिखात हव, बनबोइर। ये देखव, मोर भाई कैसे टोरत हवे। एला बनबोइर के नाम से जाने जाथे संगवारी हो। एहा आषाढ़ सावन में अभी पाके हे। देखा, मोर भाई जो है ऐसे टोरत है पाका पाका ला। संगवारी हो, हमर वीडियो अच्छा लगिस होही तो हमर चैनल ला सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।